अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। मैं हूँ कारी मोहम्मद सफ़दर। आप देख रहे हैं मेरा चैनल हक सच का साथ। आज हम पढ़ेंगे तख्ती नंबर 2। तो आओ बच्चों और दोस्तों, चलते हैं सबक की तरफ। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बालिफ लाम अलिफ लाम लाम अलिफ लाम हा लाम अलिफ बालाम बा काफ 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 बा काफ बा काफ अलिफ काफ अलिफ बा काफ ता ता काफ सा बा ता सा नून या बालिफ नून अलिफ तालिफ यालिफ सालिफ बासीन यासीन नून तासीन तासीन ताजीम ताहा नून खो याहा बाजीम यामीम बामीम नून मीम तामीम सामीम बाया या नून या ताया साया नून बालाम ता नून लाम बाया लाम या तालाम सा सालाम नून बानून बानून नून तायानून या तानून सा सानून जीम हा खो हासा खोबा जिमता ताहता या जिम्बा बाखोता ता हा बाता याहा ताहा नूनता हा याहाबा बाहालिफ बाहामीम दाल दाल जिमदाल खोदाल रो जा जिम रो खोजा रो जा या रो ताजा सीन शीन सीन लाम शीन लाम صاد غاد قا ظا صاد با قابا غاد الف ظالف عين غين همزة عين زا غين را صاد عين غاد غين با عين دال تا غين ذال همزة ألف همزة واو همزة يا فا قاف واو قاف واو فا واو فا قاف لام قاف لام يا فا ميم ميم حميم لام ميم تاميم تاميم تام
सदक़ल्लाहुल